दहेगामेम आयो पामण, पामण भोल पडी, फूल गोस साळो रे। ए वा वा ए। दहेगामेम आयो पामण, पामण भोल पडी, फूल गोस साळो रे। दहेगामेम आयो पामण, पामण भोल पडी, फूल गोस साळो रे। ए, दहेगामेम आयो पामण, पामण भोल पडी, फूल गोस साळो रे। दहेगामेम आयो पामण, पामण भोल पडी, फूल गोस साळो रे। छेनी मालम आयो किमेती। बोल बोला। किमदार कुणासे धामेती। वा, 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 वा। दहेगामेम वेगो जीवार, जीवार। फूल पडी, फूल गोस साळो रे। दहेगामेम आयो पामण, पामण भोल पडी, फूल गोस साळो रे। आहो, दहेगामेम आयो पामणो, पामणो भूल पडी, भूल गो जाणो। छेनी मालम आयो किमेती, आपण किमेती आये छा मालम छ काई? कत जायेर छा कोई मालम छेनी, कशे करता आये वोई मालम छेनी, पण आये छा कतेती, कशे करता आये छा, अन जायवाळ छा कत, ई वात केन मालम छ? ई संतेन कळच, संतेन। हो, ईश्वरसिंग बापूजी केतो तो, संत तुकाराम अभंग छ, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी। कबीरदासजी केगो, हम बासी उस देश के जहाँ परब्रह्म का खेल, दिया जले आगम का बिन बाती बिन तेल। आपण कतेर छा? हा, निज धाम, परब्रह्म परमात्मारो धाम, वोतेती परमात्माने जन्मेन घालो छ, आणि एक दन वोत होटो जायेर छ। आणि वोत आपणेन हिसाब चुकायेर छ करताणीन। दहेगामेम आयो पामणो, दहेगामेम आयो। कतरा गाम आयो फरताणी। सुख दुःख शरीर भोगताणी। प्रपंचेम वेगो जीवारो, जीवारो। दहेगामेम आयो। ए, होटो जायेर ध्यानेम छेनी। बोल, बोल। छेनी मालम केनी पूछेनी। वारे, वारे। खाए पिएम धन गमाळो। गमाळो। दहेगामेम आयो। कतराक फेरा फरे, मालम छेनी, कतराक सुख, कतराक दुःख भोगे, काई कळेनी। पण ये प्रपंचेर माई दिवाणे वेरे छा, होटो जायेरो ध्यानेम छेनी, छेनी मालम केनी पूछेनी, खाए पिएम धन गमाणो, भूल पडी भूल गो जाणो। करन पूछ जान संत मुनीना। कना विये मन समाधान। अरे भाई। दास मदनेरो ई घराणो। दहेगामेम आयो। करन साधु संतेन शरण जाणो, ओडूर विचार आचार सामळणो आणि ओडनुसार मनक्या जीवन जगणो। नी तो ये जीवनेर माय ताणीन काई खरो छेनी। म कूछू। कोनी राम नाम लीधो। तू भरी जवानीम कोनी राम नाम लीधो, तू भरी जवानीम तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। डूबन मरजो रे। कोनी राम नाम लीदो, कोनी कनाई भजन सांभळो, पछ तू डूबन मरजो। वसो मनक्या मरेन पुरच पण बचेन पुरेनी। हो, कोनी काई? मनक्या जीवन छेनी। अरे प्रपंच तो प्रत्येकेला छ, आहार छ, निद्रा छ, भय छ, मैथुन छ, सर्व वेवणी समसमान छ। परी मनुष्य देहीचे निधान, त्या उपरी उत्तम जाण। शेती जीवन श्रेष्ठ छ। करतानी न लायो मुठ्ठीम, चलो जाईस मट्टीम, एक दन तो बाबा रे बंद जाईस धाटीम, पाणीरो बुडबुडा मल जाव पाणीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। हो, नी तो परभाती जान बावडीम उडी मार दियो, अन महाराज पेला है तो मात। महाराज केगोच। कोनी काई? हा, कोई मारेनी। हा, अजिबातच कोनी, दुसरेन मारे पण ये मरेवाळा कोनी। हाव। करण केर छ, तू कर मत मारो मारो। आता कोई छनी रे तारो। एक दन तो रिहर जंगलेम डेरा तारो। काई लायो न लेगो तू, ए मनक्या एवनीम। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीमा। डूबन मरजो रे, मरजो पाणीमा। कोनी राम नाम लीदो, तू भरी जवानीमा। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीमा। डूबन मरजो रे, मरजो पाणीमा। प्रभुरी खरी भक्ती छ, भक्तीम मोटी शक्ती छ। ओ भक्तीती तोन खरी जीवन मुक्ती छ। तू बालपणो खोयो, खोयो जवानीम। मरजो रे, मरजो पाणीमा। डूबन मरजो रे, मरजो पाणीमा। कोनी राम नाम लीदो। भरी जवानीमा। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीमा। डूबन मरजो रे, मरजो पाणीमा। हा, प्रभुरी खरी भक्ती छ, भक्तीम मोठी शक्ती छ। ओ भक्तीती तोन खरी जीवन मुक्ती छ। पछ तू बालपणो खोयो, खोयो जवानीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। मेरे भाई, आशो मनख्यारो जीवन छ, बार बार मळेनी, एकणा मळगो छ, दुमार मळिये करन भरोसो छेनी, करताणीन जीवन भर काम मळ किदे तेर नाम, जीवन भर काम मळ किदे तेर नाम। जीवन भर काम मळ किदे तेरो नाम, जीवन भर काम मळ किदे तेरो नाम। पापी वालियार पाप फूटो जना। पापी वालियारो पाप फूटो जना। पापी वालियारो पाप फूटो जना। जपो जपेमा जप नाम। मळ किदे तेरो नाम, जीवन भर काम मळ किदे तेरो नाम। आहो। जीवन भर काम मळ किदे जेरो दाम। जसो काम वसो दाम। येर मा काई शंका छ काई? तम आछो काम करियो, आछो दाम। तम भला करियो, भला दाम। जसो करियो वसो। आणि शेवटी चुकाणू लागच करताणीन, कळच करताणीन आछे काम करणू ई मनख्यारो धर्म छ। पछ आछे काम कुण कुण किदे? वाल्या कोळी पापच किदो, पण संतेर भेट वेगी, वाल्यारो वाल्मिक बणगो। कोनी काई? भला किदो, पण त्रण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले। अरे रामेर नामेम आवडी ताकद छ, वाल्यारो वाल्मिक बणगो। पछ मुंडो प्रत्येकेन छ। केन मुंडो छेनी सजीव प्राणीन? मुंडो छ, आखी छ, नाक छ, कान छ, प्रत्येक इंद्रिय छ। मलमूत्र वो बी विसर्जन करच। हो, पण कानेती आट आवच म्हणून काई सांभळरेच कळच काई ढोरून? आखी देखच काई देखरेच कळच काई? नाकेती दुर्गंधी सुगंधी म्हणून कळच काई? आपणेन सेवा तर कळच कोनी? मुंडेती आचो खारे क भला खारे ई कळच कोनी काई? पछ कळताणी जर मनक्या वेंडोपणो लेतो हुये, तो वन चुकच काई? हो, करताणीन दंडक वनी वट जोव शबरे। दंडक वनी। परमात्मारो भजन कीदी, भगवान ओरे घरान भेट दिनो। कोनी काई? हो, पच बाळपणेती साधू 16 वर्षेरे माई ज्ञानेश्वरी पूर्णपणे किदो आणि 21 वर्षेम समाधिस्थ वेगो ज्ञानेश्वर माऊली। एक काम किदे, आज लाखो लोक, करोडो लोक वणूर वारीर माई छ। वो मरताणी जिवंत छ आणि आपण जीवते रेन मरे मरायचा। जीवते रेन। हो, वो ई धरती छ, चांदा सूर्या छ वोते ताणी वो अमर छ। छ कोनी? पच आपणो कसो रच? 100 वरस माटी खादो न पीदो। 100 वरस माटी खादो न पीदो। 100 वरस माटी खादो न पीदो। जगो जीवन हराम। किदे तेरो काम जीवन भर काम। अमरा किदे तेरो काम। आहो। माटी 100 वर्ष बचो। कतरा वर्ष? 100 वर्ष माटी खादो न पीदो, पण जगो जीवन हराम। 100 वर्ष बचन काई फायदो छ? अरे वाघ वेताणी चार दन जग, छेळी वेताणी पालो मत खो। छेळीर माई अक्कल छ, पण मनख्यामा अक्कल छेनी। तम क्यो छेळीम कु अक्कल छ आब? हो, एक छेळी चरातू चरातू गवळ्यार चपाटे माईती चुकगी, दन डुबगो, छेळी वाट सदरेनी, जंगलेम सपडागी ऊ। अब जंगल म्हणजे वाघ, सिंह, प्राणी रो। छेळी हुशार, एक झाडार माई जान बेसगी, पण हिंसक प्राणीन कतराई घणमेती वास आव जावच। छेळीन लागो आपण खायशी रेनी। प्रत्येक प्राणी आव, हिंसक प्राणी छेळी कन। जणू छेळी जको हुशार, छेळी काई की? देखो, खोज पकड़ कर बैठी, धनी आएगा मिल। हो, म खोज पकड़न बेठी छू, मार धणीर वाट देखरी छू, मार धणी शिकारीन गोच। बेठी कत ऊ? गाळर गाळ, गाळेर बाजूती जको एक झुडपा र, ओ झुडपार माई बेठी वेरी, अन ओ गाळेर माई जको वाघेर पंजा उमट मेले। हो। खोज पकड़ कर बैठी, धनी मिलेगा आय। मारो मालक कलागो गोच कलागो। तारो मालक कुणसो छ? ओ समोर देखो न कलागो, खोज केरच जको। मन कशीन पूछरे छ कलागो, समोर देखो काई जको। ओ खोज देखो वाघेर पंजा, बापू मरे रे, ई वर तांडरीच कलागो। ना आपण ये हात घाले तो ये जंगलेमा आपण रे दजू। हो। छेळी रातभर वर कन कोई आये नी, नी। छेळी वर जीव बचारी बिचारी। पण पछ 4 वाजता वाघ चलो आरो। अब वाघ जेर नामे पर बेठी वेरी, पछ वाघ चलो आरो जन छेळी काई कच? बाप रे कलागो, तोन खायेर छ तो खाजो कलागो, पण काई तार माई ताकत छ, काई तार नामे पावर छ कलागो, काई हो? रात भरेर कलागो नाना प्रकारेर प्राणी, हिंसक प्राणी मन खाये करता आये, मन के लागी खोज पकड़ कर बैठी, धनी मिलेगा आय। गज माथे आजा चढ़ी अन हरी हरी पत्ती खाय। कलागो निस्ता तार खोज बताळी छ कलागो, खोज तो हानु पर येडी लगान धाटेच कलागो। हो, काई ताकत छ कन काई बहादर छी कलागो तू। केर स्तुती कीदी ऊ? वाघेर। अब स्तुती करे पर वाघ फूलगो नी। वाघ कलागो तू मार नाम लीदी। परभाती दन निकळे दे बराबर। वाघ म्हणजे जंगलेरो राजा। हत्तीन बलाय, हत्तीन। हत्तीन, ए छेळीन बसार कलागो पुठे प। एन पुठे प बसार ए छेळीन। बंदे जंगलेमा हारो हारो चारो खरा कलागो एन। हो। देख छेळी, मनक्याती छेळी हुशार छ। रातभर छेळी खोज पकड़ कर बैठी, धनी मिलेगा आय, गज माथे आजा चढ़ी, हरी हरी पत्ती खाय। ऊ छेळी रातभर जीव बचा लीदी अक्कलेती, पण मनक्यान कतराई को समझे माई नी। आवच काई समझेर माई? हो, करन कूचू। मनुष्य जीवनेर माई दी दन दुनियामा रेणु दीवाना। सेतिया थोवा घलेणो रे। अरे भाई। दी दन दुनियामा रेणु दीवाना। सेतिया थोवा घलेणो रे। दी दन दुनियामा रेणु दीवाना। सेतिया थोवा घलेणो रे। थोडा दनेर मारी जिंदगी। अरे भाई। आची कीर्ती लार मेल जारो देवना। ई जन दुनिया मारे। आहो। दी दन रे, बापूजी दी दन रे। एक दन आयरो न एक दन जायरो। कोनी काई? आछो वागे करताणीन आज बरसादेरो टाइम छ, पण झाडेरो पान कोनी हालरो। अन आज कार्तिक एकादशी छ, आवडा दन प्राप्त होयच। ई आछे कामेरो दाखला छ, दाखला। ओ। करण केर छ, थोडा दनेर मळी जिंदगी, आछो वागेर पाळ बंदगी, आची कीर्ती करण मेल जाणू दीवाना, शेती आछो वाग जाणू। पच भाई बंदेती आछो वागणो। याडी बापेन आछो वागणो। वजी भावकीन कन कर ले। दी दन दुनिया मारे। ए, भाई बंदेती आछो वागणो। याडी बापेन आछो वागणो। वजी भावकीन कन कर ले। दी दन दुनिया मारे। आछो वागणो म्हणजे काई? भाई बंदेती आछो वागणो, याडी बापेन आछो वगाणो, वजी भावकीन कन कर लेणो दीवाना, शेती आछो वाग जाणो। पण तमार तांडेम भावकी भाई एक जीवेती रीती व्याला उदली दाखल। पण शक्यतोर तांडेवाळेती शेरो प्रेम रच, पण भाई भाईम जमेनी। भाई भाईर माई अतरी दुश्मनी रच प्रत्येक तांडेर माई। तमार तांडेम छेई समजा? हो। हो। अन एखादी वेळा भाई भाई झगडा वेच गे। थोडा दनेर बाद दोई रिश्म्यान मन समजगी। लागच जाय दो, लडली ते ढेर भाई भाई। पण आब बोलला। कचनी भाई भाई। पण तीसरो चोंडका भाई भाईन कन जाय देनी। वो बोलेन की दे की माई आंगळी घालोच। दोई भाईन आयदच काई कन? म कूचू आंगळीच घालेनी, हात घालच लोक हात। बंदोच हात घालदच माई। करतानी लोकून चान्स मत दो। भाई भाई एक जीवेती रो, एकमेकेर सल्ला लो, भावकीन कन कर लो। करन तमारो जीवन शोभा दच। और नी तो काई छेनी। कतराई संपत्ती कमाव, तमारे घर मुंडा एक मनख्या जर नाते वे, तमार संपत्तीन कोई किंमत छेनी। आपणे घर चार लोक आई चाय, बेसी चाय, उठी चाय, आपणेन आछो के चाय, ई सेती मोट संपत्ती छ। करताणीन दी दन दुनिया मा रेणो देवना। दी दन दुनिया मा रेणो देवना। प्रेमेरो धागा मजबूत। बोल, बोल। उरच समाजेरे हात। बोल। शेरे हुर देवा घर कर लेरो दे। दी दन दुनिया मा रे। प्रेमेरो धागा मजबूत, उरच समाजेरे हात, शेरे हुरदेम घर कर लेणो दीवाना, सेती आछो वाग जाणो। मदन महाराज एक दन मरेवाळो छ कोनी? का महाराज चुकरन मन मो छोड देवाळो छ? मई मरेवाळो छू नी। पण म मरेर बाद तमारो मारो काई संबंध छेनी, पण तमने मालम वेगो मदन महाराज मरगो पडा। अन मर जायेर बाद जर तमारो मा पर प्रेम झड़गो, अन तम जर मारे करता एक आंसू जर टपका दिने, एक आंसू, तो वो तमारो आंसू मारे करता लाख मोलेरो छ, लाख मोलेरो। हो। वो एक आंसू। तमार मार कोई संबंध छेनी, सगासेणी छेनी। हो, पण काई आछो मनख्या तो भा। अन मरगो भडा। छ कोनी? पण ई खर किंमत छ तमार जीवनेर भाई। करतानी रावणेरो देखा इतिहास। ए भाई, भाई। आवे गुलागमेरो दोष। बोल भाई। कौरवेरो वेगो इंगारो। दी दन दुनिया मा रे। रावणेरो देख इतिहास, आबे लगू लाग मेलो दोष, आबे लगू। वजी कते लगू लागतो मेळ छ काई? कुणसो दोष? रावण सीतान चोरन लेगो, ई दोष लागो करतानी रावण दहन दसरार दन कराचा कोनी आपण? म्हणजे विचार करो। ओर पुतळा त्रेतायुगेती आजे लगू बाळते आरे छे नी, कवडा दोष छ। पण असो कलंक जर लागो तो जीवन काई कामेरो छ? हा, कौरवेरो वेगो धिंगानो दिवाना, सेती आछो वागो। करतानी आछो वागो, भाईबंदीती आछो वागो, भावकीती आछो वागो, तांडेवाळेती आछो वागो, आछो वागन आछो काम करन चले जाओ, काहीच करेर काम छेनी, तमार जगेर माई नाम रच। हो, पण काई वे जावच। गमन को जवानी कडापे में, हरदे आई बुढ़ापे में। गमन को जवानी कडापे में, हरदे आई बुढ़ापे में। गमन को जवानी कडापे में, हरदे आई बुढ़ापे में। आछी वात, हितेर वात, कना मनक्यान ध्यान आवच? भूख गई भोजन मिला, नींद गई बिछाना मिला, जवानी गई जोरू मिला। 60 वर्ष डोकरान, 40 गामेरो बँड, औरंगाबादेरी लक्झरी, वेतडून हळद लगा मेले छ, वेतडू कतरा वर्षेरो? 60 वर्ष। शोभा दिये काई? शोभा दिये काई? पण प्रत्येक वात वेळा पर शोभा दच, वेळा पर। वेळ चलेगी तो पश्चाताप छ। पण गमा नाको जवानी कडापेम, संसारेर कडापेम गमा नाको, अन ऊ वात कना आवच हरदेर माई, बुढापणेर माई। पण हरद करन काई फायदो छ? करतानी मनक्या सावधान, जवानी में जाई चाहे, अगली छोड़ दे, पिछली छोड़ दे, बीच में की झकाझोल। कुछ लेना ही देना नहीं, मुख से दो दो बातां बोल। करन गमन को जवानी कडापे में, हरदे आई बुढ़ापे में। गमन को जवानी कडापे में, हरदे आई बुढ़ापे में। जवानी रे माई आछे काम कोनी कीदो। वा, वा, वा। घी दूध खादो कोनी, दारू घणो पीदो। अब एक एक दर्द हरदे में, हरदे आई बुढ़ापे में। गमन को जवानी कडापे में, हरदे आई बुढ़ापे में। जवानी रे माई आछे काम कोनी कीदो। बोल, बोल। घी दूध खादो कोनी, दारू घणो पीदो। वा, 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 वा। अब एक एक दन हरदे में, हरदे आई बुढ़ापे में। गमन को जवानी कडापे में, हरदे आई बुढ़ापे में। आहो, जवानी रे माई आछे काम कोनी कीदो, बोंगिया, घी दूध खादो कोनी, दारू घणो पीदो। तमारात कोण पीते विये? हैं? चाखच काई? मासला? मासला कसे नो? अरे देखो, विचार करो, आपण एकमेकेर गिलासीती जर पाणी पीते तो गिलास धोईशी पाणी पियेनी, अन ओर माई काई ताकद छ को दारूर गिलासेन धोयेनी। 10 मनक्या वो एकच गिलासीती पिऊ करच। हो। हो, पण ओन धोयेनी। अन काई केरो, काई करच, राम जाणे, गिलास भर लिदे, माई आंगळी डबळ नुछण करच। केरो नामेरो दच न केरो नी राम जाणे। हा। केर नामेती दच को। माई आंगळी घालच न हेट छणको मारच। हं? कोनी काई? आखा गिलास का रेडी नी। आखा गिलास का रेडी नी। छणको। आखी मिशन ठपकावच ना। पीतू पीतू उतडू जर बेठो तो उच्च येडी करलच। हो। अरे मन को विचार करो। बाटी केती खावचा? केती खावचा बाटी? मुंडेती खावचा न काई, कानेती खावचा काई? बाटी मुंडेती खावा, पाणी मुंडेती पीवा, खारो फिको सरको काई लागच को येती। पण मुंडेती खावचा। सरकार तो आब बायपास काढोच, प्रत्येक मोठे मोठे शहरेन बायपास मार्गेती। पण भगवान आतेन ओरे रो अन आतेन छेरे रो। येर बायपास काढ मेलो छ नी। बायपासच छ कोनी बा, खोटोच काई? कोई मनक्या बाटी खादोच ना आतेन होटो फेकोच काई? पण दारू जर पीदो मनक्या मुंडेती, तो दारू होटो कतेन पडच? मुंडे वडीन। तो लारे इंडिया गेट काई कच, इंडिया गेट लारे रो। ई खराब वस्तू छ, तू जर येन मार सामून पास कीदो तो मग बटला जायू, तू जतेन घालोची ओतेनच बाहेर फेक। म मारे वडीन तोन आये देवाळो कोनी करस। हो। पछ मन को मन के यार मुंडो आछो को ढूंगो आछो। म पिये वाळेन कोनी केरो, समजा पिये नी कोई। हैं? हो साहेब, खरोच खोटो। मनक्यान दारू ज्यादा वेगी, तो हानू छ काई की संडासे डबा लेगो छ, संडास वाट सारी दारू फेकन निकरायच। हैं? कतेन पडच भारा। पछ मनक्या विचार करो, जतेन घाण बारा पडच, उ दारू ओतेन पास वेनी। पण अतरी खराब वस्तू रेर बाद भी, हो ना? हो। नाही, बोलू छु नी, बोलू छु नी। गवळण बोलू छु। काई जी? तो करण केस राजा, हो। साहेब, ये वातेर गरज छ हो आज। हा। काई कोनी पडो गमतेर माई। आछी वात सांभळो, व्यसनेती मुक्त रो। कतराक जवान लोक दारू पाई मरगे रे, मरगे अन मररे छ। हो। कारण गमाना को जवानी कडापे में।